जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, ये वाला व्लॉग होने वाला है ड्रेस कलेक्शन, मतलब ना साड़ी रीयूज आइडिया हरे संगवारी हो। तो जो भी मैं साड़ी से ड्रेस बनाए हों, जो कोरबा में रहिसे, ओमन ला मैं आज दिखाहूँ आप मन ला। तो ठीक है संगवारी हो, आप मन ना व्लॉग में बने रहो और व्लॉग ला पूरा देखो संगवारी हो, स्किप मत करहू। तब आप मन ला पता चलही डिजाइन ह कि मैं कैसे कैसे साड़ी यूज करके कैसे कैसे बनाए हों, का का चीज ला ऐसे करके। तो चलो संगवारी हो, शुरू करते हैं वीडियो जल्दी से, ठीक है। तो संगवारी हो, मैं कुछ दिन पहले व्लॉग डाले रहे हों, मतलब दो ठन साड़ी, एक ठन पीला के, एक ठन लाल के है करके। तो ओमे से मतलब ना मैं लाल वाला साड़ी ला बनाए रहे हों ड्रेस और पीला के ला नहीं बनाए हों, अभी तक नहीं बनाए हों संगवारी हो, मन ही नहीं करिस बनाए के, एकदम आलस आत रहिस। तो लाल वाला बन गया संगवारी हो, तो मैं ओला भी दिखाहूँ, साड़ी भी बन गया ड्रेस। तो चलो संगवारी हो, सबसे पहले मैं दिखाता हूँ आप मन ला ये ब्लैक वाला सूट। तो संगवारी हो, मैं गाँव में दिखाए हों ना आप मन ला कि का बोलथे, ब्लैक कलर के मैं बनाए हों करके, और आधा कपड़ा बचिस तेला मैं एक ठन और बनाए हों करके, और ओकर अस्ती के डिजाइन दूसरा हरे करके, ये वही वाला सूट हरे संगवारी हो। तो ये भी पूरा सिंपल ही है संगवारी हो, देख सकत हो, पूरा अम्ब्रेला सूट हरे, और पूरा देखो घेरे का। तो देख सकत हो संगवारी हो, एकर घेर अतने हावे और एकर जो स्लीव के डिजाइन हरे संगवारी हो, इस तरह से। मैं ना फोटो लगा दूँ संगवारी हो अगल बगल में, तो आप मन ला देख के पता चल जाही कि पहने के बाद कैसे दिखथे, ठीक है। तो पहने के बाद ना संगवारी हो बहुत ही सुंदर लगथे, देख सकत हो एकर डिजाइन ला। और ना ये ब्लैक वाला साड़ी है ना संगवारी हो, ये नीचे के लिए ही बचे रहिस हे, ये ऊपर के नहीं बचे रहिस हे। तो ना एक ठन ब्लाउज कपड़ा रहिस मोर पास सेम फैब्रिक में ही, तो ना मैं वो ब्लाउज कपड़ा ला ना मैं ऊपर साइड यूज कर ले हों चोली में, और ना एती भी ऐसे मिक्स एंड मैच करके ना संगवारी हो बाही में बना ले हों। तो ना ये ड्रेस पूरा कंप्लीट हो गया संगवारी हो मोर, देख सकत हो आप मन। तो पहने के बाद बहुत सुंदर लगथे। और ना एक डोरी दिखात हों मैं आप मन ला संगवारी, देखो एकदम गुच्छा में अच्छे टाइप के डोरी ना संगवारी, बहुत सुंदर लगथे पहने के बाद। तो आप मन ला ना कैसे लगथे संगवारी हो ये वाला ड्रेस का, बताओ जरूर, ठीक है। तो चलो संगवारी हो, मैं दूसरा दिखाता हूँ आप मन ला। तो दूसरा ड्रेस हरे संगवारी हो, ये हर, ये है संगवारी हो मोर दूसरा ड्रेस, जेला मैं बनाए हों लहंगा और साड़ी दोनों ला मिला के। तो संगवारी हो, ये है ना बने है लहंगा में, और जो एकर नीचे साइड के मैं बनाए हों ना, वो बने है साड़ी से। तो संगवारी हो, ये लहंगा रहिसे, ये वाला पार्ट लहंगा के ब्लाउज रहिसे और ये लहंगा रहिसे, ये नीचे के जो मैं घेर करे हों, तो संगवारी हो, ओतरा मतलब पहनत नहीं रहे ना हमन लहंगा ला कोई भी घर में, तो मैं ना सोचेंव डिजाइन ऐसे ऐसे करूँ तो कुर्ती बन जाही करके, सूट बन जाही करके। फिर ना जितना भी मतलब वर्क रहिस ना एकर से जो मैचिंग होत रहिस हे, वो वर्क ला कट करके मैं सामने में लगा दे हों। तो पूरा देखो संगवारी हो, सामने में पूरा, तो पूरा घेर आ गया संगवारी हो, देख सकत हो सामने में। और एकर बाही ला भी लगा दे हों संगवारी, फुल स्लीव के रहिस हे, नेट रहिस हे पूरा। और पीछे साइड ऐसे कुछ है संगवारी हो। तो ना ये वाले जो लहंगा के अस्तर है ना एकदम अच्छा से नहीं रहिस हे संगवारी हो, तो मैं ना दूसरा जो साड़ी बोलत हों ना, वोला लगा दे हों, अटैच कर दे हों अस्तर। तो ये वाला कंप्लीट हो गए। तो आप मन ला कैसे लगत हे बताओ, ठीक है संगवारी हो। और वो कैमरा हिल जाथे बार बार। और ओकर पैंट ये हरे संगवारी हो। और ये ना दोनों ड्रेस ला ना संगवारी हो सरारा गरारा बोलथे, तो उस टाइप में हवे ये, देख सकत हो। ये पूरा ना एक प्लेन साड़ी से बनाए हों संगवारी हो, देख सकत हो, अतना पूरा घेर, एक ठन पैर ये हरे और एक ठन पैर ये हरे। और ये शायद एकर ना सिलाई भी खुल गई संगवारी हो, सिले बर लागही एकर ना, सिलाई भी खुल गई यहाँ पे। एक आध बार पहने रहे हों ना तब, तो सिले बर लागही, एकर सिलाई खुल गई। तो ये हरे संगवारी हो साड़ी से पैंट। और संगवारी हो ओकर दुपट्टा तो रहिस हे, लेकिन जो ना कपड़ा बचे रहिस ना नेट के, घेरा के वर्क वाला, ओला मैं यहाँ पे दुपट्टा में लगा दे हों, देख सकत हो आप मन। तो नहीं, ऐसे ऐसे आथे संगवारी हो बीच में, तो ना बहुत सुंदर लगथे। ओकर बाद दिखाहूँ संगवारी हो आप मन ला एक और बहुत सुंदर साड़ी के ड्रेस, ये भी काफी सुंदर संगवारी हो। तो ये हरे संगवारी मोर ऑरेंज साड़ी के अम्ब्रेला कट सूट, अम्ब्रेला पैटर्न में है, पूरा घेर देख सकत हो आप मन। तो ये हरे संगवारी हो ऑरेंज वाला साड़ी के मोर ड्रेस, जे हर कुछ इस तरह से बने हुए है, देख सकत हो आप मन। एकर ना बाही में संगवारी पूरा लेस लगा के डेकोरेट कर दे हूँ, पहने के बाद बहुत सुंदर दिखथे। मैं ना फोटो लगाहूँ संगवारी हो, आप मन ला पता चलही। और पूरा घेर वाला हरे ये हर भी, पूरा देख सकत हो। और एकर लटकन संगवारी हो दिखात हूँ मैं आप मन ला। रुक जाओ संगवारी, मुड़ गे संगवारी, मोड़ के रखबे ना तो मुड़ जाथे। देख सकत हो संगवारी एकर लटकन इतना सुंदर लगत हे, है ना। तो ये होगे संगवारी हो। और एकर दिखात हूँ मैं पैंट। तो एकर पैंट ना संगवारी हो मैं ना फैब्रिक लेके बनाए रहे हूँ। और ये में लगाए हूँ संगवारी हो मैं पॉकेट, इधर इस साइड में लगाए हूँ संगवारी हो मैं पॉकेट, ये दे। और एकर दुपट्टा भी बनाए हूँ संगवारी हो मैं। देख सकत हो संगवारी हो, साड़ी से ही बचे रहिस ना कपड़ा, ओकर लेस लगा के दुपट्टा कंप्लीट करे हूँ मैं पूरा, देख सकत हो आप मन। ये ऑरेंज सूट के बाद अब मैं दिखात हूँ आप मन ला ये रेड वाला, जेला अभी अभी बनाए हूँ संगवारी हो। तो एकर भी ना मैं फोटो डालहूँ, ला पहन के फोटो खिंचाहूँ अभी। ओकर बाद संगवारी हो, ये ना बहुत ज़्यादा घेर में बने हावे। और कैसे दिखाऊँ आप मन ला, देखो, देखो संगवारी, पूरा घेर में बने हे। और एमे ना मैं फ्रिल भी अटैच करे हूँ नीचे में, पहने से पता चलही संगवारी हो, पूरा घेर में हे। मैं ना फोटो लगाहूँ संगवारी हो, तो आप मन ला पता चलही अच्छे से। और एकर बाही कुछ इस तरह संगवारी हो। और एकर लटकन देखो, इतना सुंदर हे संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगत हे संगवारी हो, जल्दी से बताओ, ठीक है? तो मैं जल्दी जल्दी और दिखा दूँ संगवारी हो आप मन ला। ओकर बाद संगवारी हो, ये हरे एक और सूट जो मैं खुद से सिले हूँ। तो कैसे लगत हे आप मन बताहू। ये हरे संगवारी सिंपल कुर्ती और एकर बाही कुछ इस तरह से हावे। और एकर पैजामा ये हरे संगवारी हो, देख सकत हो। ये भी सरारा गरारा टाइप में है संगवारी हो। और एकर दुपट्टा ला संगवारी हो मैं ना मीशो से मंगवाए रहे हूँ। तो संगवारी हो, पाँच ठन ड्रेस होइस हे। तो आप मन ला संगवारी हो कैसे लगिस हे कमेंट करके ज़रूर बताओ, कौन सा ड्रेस सबसे अच्छा लगिस हे, काकर डिजाइन आप मन ला पसंद आइस हे, बताओ संगवारी हो, ठीक है। तो संगवारी हो, आप मन के पास भी होही बहुत सारा साड़ी, जेमन ला आप मन भी पहन के बोर हो गए हो, या फिर डिजाइन पसंद नहीं आत होही, या फिर और कुछ संगवारी हो, या कोई दे होही, मतलब बहुत सारा साड़ी रखाए थे संगवारी हो, जो हमन यूज़ नहीं करन या एक बार यूज़ करके रख दे रथन। तो ना संगवारी हो, अपन भी मतलब ना डिजाइन निकाल सकथो कि ये वाला साड़ी ऐसे टाइप में बन सकथे ड्रेस करके, ओकर बाद बनवा सकथो संगवारी हो। और आगे मैं और भी बनाहूँ संगवारी हो साड़ी के ड्रेस, तो मैं आप मन के साथ जरूर से शेयर करूँ। तो ना संगवारी हो, आप मन भी ना बना लू, मतलब बनवा लू ड्रेस कोई सा भी टेलर से बता के कि इस टाइप में बनही करके। और सबके पास रखाए रहिथे संगवारी हो साड़ी, और नहीं पता चले संगवारी हो बिल्कुल भी कि ये वाला ड्रेस साड़ी से बने हे कि कौन सा बने। इक्का दुक्का बस कभी कभार बस पता मतलब चलथे संगवारी हो, लेकिन उतना पता नहीं चले कि ये ड्रेस साड़ी के बनवा के पहने हे, ठीक है संगवारी हो। और ऐसे टाइप के डिजाइन करू ना संगवारी हो कि ना तो बिल्कुल भी पता नहीं चले, मतलब एकदम डिफरेंट जैसे लुक रहथे नहीं, जैसे मार्केट में मिलथे सूट वूट, वैसे टाइप की डिजाइन करू ना तो बिल्कुल भी पता नहीं चले संगवारी हो कि साड़ी से बने हे करके। ठीक है संगवारी हो, तो मोर ड्रेस में से आप मन ला सबसे ज़्यादा अच्छा कौन से ड्रेस लगिस हे, काकर डिजाइन अच्छा लगिस हे, कमेंट करके बताओ संगवारी हो। ठीक है, तो बस आज के वीडियो में अतने ही संगवारी हो। अब मिलबो दूसरा वीडियो में, दूसरा ब्लॉग में। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।